फिल्म लग गे, बहुत संघर्ष के बाद में फिल्म लगे हे। तो ये फिल्म ला जितना ज़्यादा हो सके हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला देखना चाही। अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, संस्कार और फिल्म में ये एकदम सादगी के साथ में, कोई वल्गर नहीं है फिल्म में, कोई अश्लीलता नहीं है फिल्म में। सामाजिक, पारिवारिक, ये घर के कहानी, परिवार के कहानी, जौन हमर समाज में घटथे घटना, जौन ला महिला मन अपन घर में घुट घुट के जिंदगी बिताथे और कहीं बाहर में ओला बोल नहीं सके, ये सब ये फिल्म में मोला लगिस। और फिल्म हा जहाँ तक के मोला स्टाइल हा थोड़ा सा माने वही लाइन में जाथे, ऐसा लगे जैसे सतीश जैन फिल्म बनाथे, वही लाइन में, वही क्वालिटी में है, ऐसे ढंग के लगिस फिल्म। ज़्यादा ज़्यादा फिल्म देखे के कोशिश करें। में कॉमेडी तो नहीं रहिस हे, सिंपल काम रहिस हे। हाँ, ये अपन सैलून रहिस हे, वो अपन दारू पिए के आदत रहिस हे, तो अपन वहाँ गे रहेन दारू पिए ला, तो वहीं से स्टार्ट हो जाथे झंझट हमरे से। एकर कारण कॉमेडी हमर नहीं है, मारपीट ज्यादा है हमर साथ। यानी पहली बचपना में शादी हो जाए वाला, पठौनी का है पता भी नहीं है, तो नवा घर है, नवा घर है कि ओकर बाप ठग है, अउ का है। नारी संघर्ष जो एक परिवार में जो घटथे, जो जानकी फिल्म में दिखाए गए है, ये कहानी शायद बहुत है इधर उधर, यानी अपन सोच के हिसाब से, तो वो कहानी सामने में ला है। और आज जो जानकी जो नारी शक्ति दिखाइस, तो ये आज परिवार के नाम से दिखाना पड़िस ओला, और ऐसे ही शक्ति दिखाना पड़ी हर नारी ला। का करूँ मैं, तो इधर उधर से करके आए मैं, हाँ, यहाँ आए और मोही ल बाहर कर दिस, मोर ड्राइवर ला बाहर कर दिस, तो ओकर बाद पहचानिस, तो फिर मोहित साहू जी फिर अंदर बुलाइस हमन। मतलब आप ला भी नहीं पहचानिस? हाँ, टिकट वाले नहीं पहचाने। दर्शक ला मैं ही कहना चाहत हूँ कि जितना हो सके जानकी फिल्म देखे, आज नारी शक्ति जागृत हो जाई हर नारी में, ये है फिल्म में। धन्यवाद।